सकरण मां ख़बर ॾींदा हलो त सकरण भरिसां ॻोठ एकी दॾ जे रहवासी अब्दुल सत्तार पुट मोहम्मद यूसुफ नौनारी सिंध प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त ॻोठ में मुंहिंजे ॾाॾे जो प्लाट आहे जंहिंमें आउं बराबर जो हिसेदार आहियां। हिन वक़्तु गुल मोहम्मद नौनारी मुंहिंजे हिसे जे प्लाट ते ज़बरदस्ती कब्ज़ो करे मुख़्तलिफ़ माण्हुनि खे विकिरो करे रहियो आहे। मूं आला ऑफिसरनि समेत चङनि मठनि खे पिणु दायो आहे पर हू कंहिंजी बि ॿुधण लाइ तयारु न आहे। हिन चयो त असांजो फ़ैसिलो हाजी अली नवाज़ चांडियो वटि थियो हो पर गुल मोहम्मद वारा फ़ैसिले मां उथी हलिया विया। हिन चयो त हिन मुंहिंजो प्लाट शाहनवाज़ अब्दुल वहीद शमीर अमजद इख्तियार ऐं मुख्तियार खे विकिणी छॾियो आहे। हिन चयो त अॼु जॾहिं आउं प्लाट ते वियसि त हिननि लठियूं ऐं हथियार खणी मूं मथां हमिलो कयो जितां आउं पंहिंजी जान बचाए निकिरी आयसि। हिन DIG ऐं SSP नवाब शाह DSP सकरंड समेत इलाइक़े चङनि खे अपील कंदे चयो त मूंखे मथनि माण्हुनि मां जान जो ख़तरो आहे। मूंखे तहफ़ुज़ फराहम कयो वञे ऐं मूंखे पंहिंजो हक़ वठी ॾिनो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।